বন্ধু, আপনি কি বুঝতে পারছেন আপনার প্রচুর শত্রু? একা হাতে মোকাবিলা করতে আর পাচ্ছেন না। ঘরের শত্রু, বাইরের শত্রু, গুপ্ত শত্রুদের ষড়যন্ত্রে আপনার জেরবার অবস্থা। তাই কাউকে কিছু না বলে এই সমস্ত শত্রুদের হাত থেকে রক্ষা পেতে আজই যারা শত্রুতা করছে তাদের মুখ চিন্তা করতে করতে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া দেবী কালিকার এই শক্তিশালী মন্ত্রটি দিনে অথবা রাতে যে কোনো সময় মাত্র 108 বার শ্রবণ করতে থাকুন। আজ সময়ের অভাব হলে কানে হেডফোন লাগিয়েও শ্রবণ করতে পারেন দেবী কালিকার এই শক্তিশালী মন্ত্রটি। আর শ্রবণের সাথে সাথেই মায়ের কাছে জানাতে থাকুন আপনার কষ্টের কথাগুলো। শুধু তাই নয়, এই সব শত্রুদের হাত থেকে মুক্তির কথাগুলি। অসাধারণ ফল মিলবে, আপনি নিজেই অনুভব করতে পারবেন। তাহলে বন্ধু, আর দেরি না করে আমরা এবার পাঠ করছি দেবী কালিকার সেই শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম হ্রিম শ্রীম ক্লিম আদ্যা কালিকা পরমেশ্বরী স্বাহা। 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 ওম হ্রিম শ্রীম ক্লিম আদ্যা কালিকা পরমেশ্বরী স্বাহা।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं आद्या कालिका परमेश्वरी स्वाहा।